राम राम जी सारया नै, आप सभी का हमारे चैनल पे स्वागत है। रात के बज गए भाई 9:30। आज ब्लॉग बनाने का कोई इरादा कोनी था, जमा मूड ए कोनी था ब्लॉग बनाने का। सारा दिन हो गया वैसे ले न्यूए काम में बिजी थे, थोड़ी बहुत एक आधा और काम करया है ले भाई, मूड भी ऑफ ए रवे है। आप देखते होगे ब्लॉगां नै। और भाई यो तो म्हारा काम है, देखो नौकरी ला लो, रोजी रोटी ला लो, कुछ भी ला लो, और म्हारा दूसरा काम ए कोनी, यूट्यूब का ही काम है। देख चैनल भी कई हो रहे हैं, काम करां हां तो भाई दाल रोटी खा रहे हां, और इसनै छोड़ देंगे तो वा दाल रोटी भी बंद हो जाएगी, क्योंकि सारा परिवार हम इसे पर लाग रहे हैं। और एक टाइम था जद जमा ओ बता लिया, कई बार बता लिया भाई, कुछ भी नहीं था, न्यू सोचा करदे म्हारे धोरै 4-5 हजार रुपया है जे, दाल रोटी चल पड़ै, चा पाणी का काम चल पड़ै। इस हालात में तै लिकड़ के ना आड़ै लग मेहनत करके पहुंचे हैं भाई, बहुत मेहनत करी है, दिन रात लाग के मेहनत करी है, सुथरा काम चल रहा है भाई। न्यू तो कहंदी कोनी मैं, जमा ए वो हो रहा है, फिर सुथरा काम चल रहा है, अपना गुजारा सही हो रहा है घरां बैठे। अब मेहनत तो है भाई, मेहनत बहुत कर रहे हां। देखो जो भी म्हारा यू चल रहा है, सब नै बेरा है, यू भी कोनी डालां थे, फिर जमा सिर तै ऊंचा हो गया नी, जमा कड़ियां जोगे के तोड़े जाण जोगे कोनी रहे, और कड़ै के करां भाई, म्हारी बात आड़ै रख सकां हां, इस करके ना मन्नै वो ब्लॉग डाल दिए थे। वहाँ देखो गलत हो तो बता दो, सबका सपोर्ट मिला भाई, सबका सपोर्ट मिला। एक दो नै तो मैं कहंदी कोनी, एक दो तो होया ए करै। देखो इतने जण्यां में, इतनी पब्लिक में कितने आवे हैं कमेंट, घणे आवे हैं। कितने का आ जाए? 400-500 तो आ जाए नी। 400-500 बहुत घणे मानां हां भाई, इतने कमेंटां में दो चार गलत आवेंगे तो वो तो आवेंगे भाई। मन्नै तो दो चार भी कोनी लागते। ना, एक दो तो हैं बाहर के भी, बाहर के हैं, के वा नकली आईडी बना रखी है। एक आधी तो मन्नै देखी थी, उनमें फेक आईडी है। कुछ ब्लॉग्स पे, आज आळा में तो कोनी देखी, पहले आळा में थी कि कुछ 2 घंटे पहले क्रिएट करी है, 1 घंटा पहले क्रिएट करी है, न्यूए कुछ थी, वा आईडी फेक थी। हाँ, फिर आज ब्लॉग बनाने का कोई इरादा कोनी था, फिर कमेंट देखे हैं, इन कमेंटां का जवाब बहुत जरूरी है भाई देना, नी न्यू कह देंगे कमी होगी, इस करके ना आज ये ब्लॉग स्टार्ट करया। और भाई वो कमेंट है, देखो स्क्रीनशॉट ले रखे हैं, उनमें तै कुछ डिलीट भी मार दिए और कुछां के हम स्क्रीनशॉट भी ले गए। पहले आ रहे हैं परसों वाला ब्लॉग पर कमेंट आ रहे हैं, मन्नै इग्नोर कर दिए, मैं कोनी, मखा ना कोनी देंदे। 2-3 दिन देखो हमने ब्लॉग डाले हैं म्हारे खेत के और जो म्हारे गेल्यां बीती थी, फिर बीच में नॉर्मल हो गए थे, हमें नॉर्मल डाले हैं 2-3 दिन। देखो हो भाई, आप तै के बात कोई छुपी है? और गलत कहा हो तो मन्नै गलत बताई दी। कोई भी गलत कोनी बतांदा। और भाई 2-3 दिन मन्नै नॉर्मल ब्लॉग डाले हैं, फिर उकसा दिए भाई, फिर वो डाल दिए, मन्नै कल डाल दिया और आज डाल्या है। यू जो ब्लॉग बनाऊँ आज शुक्रवार नै, यू बाहर ना आवेगा। तो परसों वाला ब्लॉग के मन्नै इग्नोर कर दिए थे, कोनी देंदे जवाब, कोई बात नहीं, पड़े रहने दे। और आज वाला ब्लॉग पे भी कमेंट आ रहे हैं, उनके जरूरी है देने भाई जवाब, नहीं तो न्यू कह देंगे गलती होगी जात है। और मैं तो न्यू चाहूँ शामी आओ, ब्लॉग बनाओ, वे भी अपना पक्ष रखो। एक कमेंट आ रहा था, एक पक्ष की सुणां हां, दूसरा पक्ष की कोनी सुणदे। उनका यूट्यूब चैनल है भाई, वे भी अपना पक्ष रख सके हैं, बेधड़क रख सके हैं। हमने म्हारा पक्ष रख्या तो वे भी रख सके हैं अपना पक्ष। और वे कमेंट है, ले भाई जीगू तू पढ़ के सुना दे कमेंट, मन्नै तो इसा ए पढ़ना होगा, मेरा तो आंख्यां तै दिखे भी कोनी। विशु इसनै लेके जाइए। सुना, जा जा विशु, दूर जा। आजा। जा, आजा। ये कमेंट है, इसके दो रिप्लाईज भी है। ये पहला कमेंट है ये, तूड़ी तो म्हारी, पैसे और किसी के, म्हारा उनका के लेना देना, पैसे तो अगला लेवगा, क्यों रो हो पैसे देंदे। फिर इसका रिप्लाई करया किसी ने, तुम्हारी सबकी एक ही बात है। लेना देना कोनी तो फिर गफ्फा क्यां तै घाल रहे हैं आपस में? और पैसे देंदे रोवै कौन है? ये तो क्लियरली इतने क्लियर कहा, हाँ। हजारों बार बोल दिया। हाँ, सेम तूड़ी उठ जाएगी तो पीसे दे देंगे, नहीं पीसे दे दिए तो तूड़ी उठे कोनी, पूरी जिंदगी कोनी उठे। ये तो सिंपल सी बात बोलना हो तो आप है कि तूड़ी ठा लो, रुपये ले लो, ये हाँ। करण लाग रहे, रुपये कोनी देंदे। अरे वे एक और प्योद न्यू कह म्हारी कोनी, वो किसकी प्योद है? के बेरा, इन्हें की लगा रखी होगी ना, और कौन किसकी होगी? दूसरा किल्ला में प्योद कौन लाओगा भाई? न्यू कह इन्हां नै बेरा पट गया दूसरे की प्योद, हमने न्यू कोनी बेरा में प्योद किसकी है। हमें तो इन्हें की थाप रहे थे, दूसरा कौन हो गया अपना किल्ला में? अपना तो कोनी था यो, पहले तो अपना कोनी था यो, इन्हें का था, वो तो बदला में लिया गया है। उसमें प्योद और कौन बोगा इनके किल्ला में? इन्हें का था पहले तो, ये तो अपना है, तो कौन बोगा? हमने तो बेरा ही कोनी था भाई, तो हमने बता दिया तो बेरा पट गया, पूछांगे किसकी है प्योद, न्यू कौन बोल सके है? हमने बेरा कोनी था प्योद किसकी है। और ना पड़वाण की कहा, पहले शुरू वाले ब्लॉग में भी कहा था प्योद कोनी पड़वावां। हम तो न्यू ये सोच रहे थे इन्हें की सै, क्योंकि दूसरा कोई कोनी बो भाई इनका किल्ला में। अरे वो म्हारा किल्ला है, म्हारा किल्ला में तो हमें बेरा पाड़ेंगे, ये और किसी का कब्जा हो जाएगा। उसका रिप्लाई है, किसी ने दे रखा है कि तुम्हारी सबकी एक ही बात है, तुम अलग अलग नहीं हो, पैसे देने से कोई भी मना नहीं कर रहा। हाँ, कोनी करदे मना। ये तो सब नै दिखे है, दूध बरगे पीसे हैं जमा। हाँ, अगले वीडियो में बोल तो रहे हैं कि पैसे तुरंत ले लेना तुमसे। और कुकर कुकर बोलना भी, इस तै फालतू और कुकर बोल्या करे है, पीसे देण तै नटदे कोनी। फिर दोबारा इनका रिप्लाई आया है, म्हामें अलग अलग हाँ, तूड़ी म्हारी, पैसे मेरे काका के, ये झूठ बोले है, ये म्हामने बेरा है कोनी देवे, जिसे पैसे देने हैं नी तो देन दे। और दूध आले कोनी दिए, ईब लग 10 महीने दूध पिया, कदे 4 किलो कदे 3 किलो ले जा करदी, कदे हिसाब कोनी करया। और 1200 पार्सल के इन आज लग कोनी दिए, 12 नहीं, 25,000। और कह रही है, म्हारे तामें इसे हो तो दुआ दो ना, मेरा काका के 35,800 दुआ दो, म्हाम तो आज तूड़ी ठा ल्यांगे, घणे निकल ठा ल्यांगे। पहले कह दे तो म्हामें पहले ठा ल्यां। पहले कदे के कहवां हां म्हे तो, उसे दिन के कहवां हां, म्हारा तूड़ी ठुआ दो किल्ला बता। हाँ। 2 हफ्ते हो गए। कोई और कुकर दुआवेगा, म्हामें खुद देण नै तैयार हाँ। और कौन दुआवेगा? पीसे तो खरे हैं, पीसे तो देवांगे, तूड़ी उठ जेगी जद पीसे मिल जेंगे। और कुकर किलकी मार के कहवां, कुकर कहवां, कह दिया पीसे मिल जेंगे, तूड़ी ठा लो। या तो इनका डर नू है कि ये कोन देंदे होंगे और आगे, जिते घबरा रहे, आपां तो दे दिया। हाँ, सबके दे दिया। हाँ, कमेंट आ रहा है, वो भी पीसे घणे मांगे है, वो भी कमेंट पे बात करांगे भाई, कमेंट पे जवाब देवांगे। पहले इसका जवाब दे दिया। दूध दाध का सारा हिसाब हो रहा है। दूध ल्याए थे, खर्या ल्याए थे दूध, और कदे 4 किलो, कदे 3 किलो। दूध का भी तो अपनी डायरी में पूरा हिसाब है नी? पूरा हिसाब डायरी में कर दिया हिसाब है, वो तो मतलब लिख रख्या है पूरा आपां ने, कितने दिन लेके आए थे, के आपां ने लिख रख्या, हमने लिख रख्या। याद है, कौन सी तारीख तै शुरू कर दे, कौन से महीने ताईं लिया है। हाँ, पापा ही लिख्या करते सारा। 2 किलो तै ऊपर लिया है कोनी कदे। सारा हिसाब किताब क्लियर हो गया था। इब अटके छेड़ा छेड़ा तो म्हारा धोरै हिसाब का उस टाइम तो म्हारा सामर्थ्य कोन था कि हम 4 किलो, 5 किलो दूध खरीद ल्यां। क्योंकि बालक रह्या कोनी करदे घरां, हमें दो ही थे, 2 किलो, कदे 1 किलो, कदे 2 किलो नू, ओ हिसाब था भाई, पूरा हिसाब। वो काट बैठ के ना हमें पीसे मांगां थे उनमें, वो काट बैठ के ना सारा हिसाब क्लियर कर दिया था। मखा बेबे नू बता दे कितना कुकर के है, बोल्या ना तो हमें म्हारा मांगदे, ना हमें थारा मांगदे। उसका तो भी, दूसरे का तो भी, इनका काका का तो भी लिया था दूध, उनका भी नू हिसाब होया था। तड़कै वो नू कह देंगे म्हारा दूध पी लिया। और इब भी तो लेवां हाँ, उनका भी तो हिसाब होवे है। जो ईब लेवां हाँ, वो ब्लॉग भी देखते होंगे, उनका कुकर हिसाब कर दिया। फोन आंदे जदे पटक देसी कर दिया। हाँ, हिसाब आजकल तो यूपीआई है, फोन पे, मतलब जो भी है, इतने चाहे वो नगद देवां, चाहे फोन पे देवां, चाहे इनका गेल्यां अपना वो था, मांगां थे, दूसरा गेल्यां लिया था अपन ने। हाँ, वो तो किल्ला के ठेके में तो कटाया। हाँ, उसका किल्ला का ठेका ही में तो कटा दिया था दूध का। दूध का हिसाब, एक एक रुपये का हिसाब हो है भाई, एक एक रुपये का हिसाब हो रहा है। और दोबारा ठांदे हो तो हमें म्हारे बही खाते भी ठा ल्यांगे, फिर म्हारा पे भी रिकॉर्ड है, कितनी की मार खा रहे हाँ। ये पुरानी बातें हैं, छोड़ दो, इन तै कुछ नहीं होता। और ये 25,000 कौन से हैं? 25,000 कौन से? 25,000 नू का म्हारा रजिस्ट्री में फालतू लाग रहे हैं, जो उनने घर लिया उसमें, वो पंचायत जो फैसला आया था, वो 25 लाख टोटल रुपये रखे थे उनने भी, हम तो 25 लाख में सारा सौदा दे देंगे, जिसमें खेत की जमीन भी होगी और जो घर था इनका उसमें भी हो गया। तो जो बैठे थे वो जो मोजिज पंचायती, वो नू बोले 2 लाख घर के हो जाएंगे, जो दे देंगे, या 23 लाख जमीन की खेती वाली के हो जाएंगे। तो 2 लाख उसमें तो मांगा है कि हमारे तो वो 1.75 मरले की रजिस्ट्री हुई है, तो नू बोला इसलिए 25,000 दो हमें। किसी ने एक ने पंचायती ने नू कह दिया था, गांव में 1 लाख रुपये मरला जमीन का रेट होगा, तो बोला 1.75 की मरले की हुई तो 1.75 लाख के, 25 हमने दो, 25 वो म्हारे ही थोड़े निकले, हमने 25 लाख हजार देवां। रजिस्ट्री कलेक्टर रेट की 2,33,000 की है, वैसे स्क्रीनशॉट है, रजिस्ट्री का फोटो है यो, अगर दिखा तो तमने। 1.75 मरले की रजिस्ट्री का कलेक्टर रेट 2,33,000 रुपये है, और इनने उस टाइम दिए 2 लाख रुपये का चेक। इसमें अमाउंट देख सको, आराम तै जूम करके देख लियो आप। तो हम वो 25,000 कुकर दे दिया हमें, वो तो चेक अगली ने दे रखा, म्हान ताईं थोड़े दिए 2 लाख रुपये जो हम दे दिया इनने। हमने थोड़ी हिसाब करया उस घर का। ना हमने करया, ना वो हमने घर की जमीन ली, ना हम घर ने बरतदे उसने, तो 25,000 हम क्यां के देवांगे? और वो जो पंचायती थे, जो गेल्यां गए, रजिस्ट्री में गेल्यां गए या सारी हाण खड़े रहे, उनने भी बेरा इस बात का। अपनी वो वीडियो भी होगी विशु, जो अपन ने रुपये दिए उन तई। हाँ, मैंने बना रखी, मेरे फोन में पड़ी है। हाँ, वो ला दिया अड़े। अलग तै 23 लाख आपने जो कैश दिए थे, चेक दिए थे। कैश न्यारा दिया था, दो चेक दिए थे, कै कै लाख के दिए थे, वो तो सारा रिकॉर्ड है यार, रजिस्ट्री रही। इनने बनवाई थी, साइड में बैठे थे, बोले वीडियो बना ले, सबूत खातर रहोगी। 7,64,200, 50-50 के दो चेक थे भाई, और बाकी उनने कैश में था। ले लिया था, जो भी पुराना घरेलू हिसाब है, अगर हिसाब से दे दिया जो यहाँ पर है। और वह वीडियो जरूर ला दिया, वो दिए थे, और अपन अपने दिए थे, इनने इनके दे दिए, वो हमें 25,000 कुकर दे दिया भाई। प्रूफ है भाई, या फर्द भी है, आज ताजी कटवाई है, वो केस डाल चालान खातर, हिस्सा नंबर खातर, इसमें भी दिखा दूंगा स्टेटमेंट, चाहिए तो किसे भाई ने दिखाण की, कितने की रजिस्ट्री हो, कितने मरले की जगह थी वो प्लाट की। अर जो उसका फालतू लिकड़ी नहीं, वो हम छोड़ देंगे म्हारे ताईं। जो वो न्यू कह नी, 1.75 मरलियां की होई है रजिस्ट्री, 1.75 लाख होई है, हाँ। तो वो 2.5 मरले लिकड़ आए तो फेर कड़ै बड़ेंगे? रजिस्ट्री में मेंशन है भाई, ये देख लो, इसमें दिख जाएगा, उसमें तो कोन दिखता तुमने सही सी। ये देख लो इसका, आज कोर्ट में तो रजिस्ट्री कढ़वाई, वो मतलब फर्द कढ़वाई हमने हमारी खाता अलग करवाण खातर। और भाई एक और, सबके बहुत अच्छे अच्छे कमेंट आए, सबने अपना सुझाव दिया, किसे ने न्यू दिया के बेच दो, किसे ने न्यू दिया के ना बेचो। देखो भाई, बेचण खातर तो हमने लेई कोन थी, हमने न्यूए लेई थी, घर की जमीन है, उनने बेचणी है, ना किसे की हड़पी, ना किसे का दिल दुखाया, खुश होके उनने बेच दी। मेरा छोटा देवर की थी, ये और कंफ्यूजन है किसकी धरती थी। मेरा छोटा देवर था, ये चार भाई हैं, दो ननद है, तीसरा जेठ है, चौथा नंबर पै है। इसतै छोटा जो एड़ा ही म्हारा विवाद हो रहा है उसका गेला वो, और उसतै छोटा मेरा देवर था अप्पल, उसकी जमीन उसकी बहू का और उस छोरी का नाम चढ़ गई भाई। नौ मरले थे, तीन तीन मरले चढ़ गए, तीन छोरी का, तीन उसकी बहू का, तीन मेरी सासू का, क्योंकि माँ के भी चढ़ जाए है नी। वह छह मरले तो उनके रह गए, तीन मरले मेरी सासू ने इनका नाम करवा दिए और वह छह मरले उनने बेच दिए, वह ले ली हमने। हमने ले ली है ना तो हड़पी। एक कमेंट आ रहा था, सेधै की बोले, गरीब की जमीन नहीं खरीदनी चाहिए। बेच के गए बाहर रहंदे कोनी भाई, वो मोड़ पर सेटल है फैमिली पूरा, आपका तरीका तो रहे हुए। अगले बेच के उनका आड़ै रहना नहीं, सहना नहीं, किसे की बोल चाल नहीं, आपकी दुनिया में मस्त है वे लोग। क्योंकि उनका कैल आले ब्लॉग में बताया था, बहुत उलझेड़ा था, बहुत उलझेड़ा था, जमा कसूता ही खींच रहा था, घर के मामला में भी और खेत के मामला में भी। घर ले लिया इनने, दो हिस्से तो उनके बेच दिए उनने, एक हिस्सा मेरी सासू का था, वो इन तइये दे दिया। और वो 1.5 मरले की तो रजिस्ट्री हुई है, और उस तै फालतू पाएगी नहीं, पैमाइश कर लेंगे, ये पैमाइश भी कोनी करेंगे। हाँ, मार लेंगे फित्ता, कोई दिक्कत नहीं, हम तो पंचायत में भी कहा था, फित्ता मार लो, जो म्हारे पास ज्यादा घर की जमीन तो हमें छोड़ देंगे, पीछे दे देंगे। जो उनकी वो है, मोड़ वाले की, तो वह इतनी जमीन भी फालतू घाट लिखवा ली होगी तो ये बरतेंगे तो के पैर उतर जाएंगे। ये म्हारे पे मामले क्यों सुरड़ा है? 2,33,000 की रजिस्ट्री है और फिर भी न्यू कह 25,000 और देओ, क्यों देवां हमें? म्हारा जो हिसाब किताब था वो सारा दे दिया, अगले दिन कर दिया जो भी मांगे थे। ये तो 25,000 ही है ना, आपां ने देणे में दिक्कत, अगर आपां ने देणे हो तो। हाँ, देणे होंगे तो देणदार। हाँ, किसे ने एक्स्ट्रा दे सकां, किसे ने कम कोन देवे। और ये सब म्हामने इतना है तो मम्मी पापा ते सीख्या म्हामे भी, तो मम्मी पापा किसे का कुकर रख सके हैं? इब न्यू बताओ, खेत की जमीन 23 लाख में थी, 2 लाख में घर था, 2 लाख इनने दे दिए घर के, 23 लाख हमने दे दिए। रजिस्ट्री के ऊपर म्हारे लागे हैं, इनके लागे हैं, तो वह म्हारे तो 24.5 लाख, 25 लाख के नेड़े लागे अपने। वो तो लगेगा भाई हिसाब है। लेकिन उन ते 23 लाख दिए हमने। ये वो 2 लाख इनने दिए हैं नी घर के, न्यू कह 25,000 तो हमें देओ, हमें क्यों देवां? अगले ते ही दे के आए 2 लाख, उन ते ही कम देओ रे, ये हमें कुकर देवां इन ते ही? कह तो पहले था पर 2 लाख हमें देवां हां और 25,000 तो हमने देणे हमारे ते। ये वो यहाँ पाछे कुकर सुरड़ा है, कुकर न्यू पीसा कोनी, कमाए तो होगा भाई न्यू। सुरड़िया तो कै दिन चालेगा, कमाणा पड़ेगा। वो तो दूसरे जो गलत है, वो भी कहा या बात तो, मेरा बात इतने की होती है, करता देओगे। हाँ, बुरा हाल हो रहा है, बहुत बुरा हाल। और एक कमेंट और पढ़िए, वो गांव का बच्चा बच्चा कह देगा, और सारे पढ़ने में तो बहुत हो जाएगा, बहुत घणे हो जाएंगे, पूरी रातें लग जाएगी। और ये है, म्हामने तो कुछ कोनी करा, तू सारा मंदिर खागी, ईब म्हारे गैल पड़ रही है ना। आज लगे किसे के रुपए दिए, सारे खागी और बेरा नी किस किस ने खावगी। और हाँ, यू मंदिर में तै काढ दिया था, फिर भी कोनी डटी। बाणिया धोरे जाके नू बोले, बाबा बीमार हो रहा है, उन पे भी रुपए ले आए। बाबा का नाम लेके झूठ बोल के बेरा नी कितने के पैसे ल्याके, कितना के पैसे लेके, बेरा नी कुछ लिख रख्या है। गांव में आके किसे भी आदमी या बालक पे आके पूछ लियो, वो भी नू बता देगा कितने का खा री है मंदिर का और लोगों का। अच्छा, ये तो बहुत समस्या होगी भाई विशु, कितने खा लिया अपन रुपये? गांव में कितने के खा रही है? बनिया के लियाई, कौन से बनिया के लियाई? सारा गांव वाले तो आओ रोज मांगण अपना है। दिक्कत हो रही है तो कसूती। कोई गांव का नू आके कह दो, इब भी ब्लॉग देखे हैं, जो भी मांगदा होगा, तड़कै नै आ जियो, कोई भी ब्लॉग देखदे आ जियो, जो भी पीसे मांगे हमारे धोरै, और उसने वीडियो बनावांगे और वा डालांगे भाई, जुण जुण मांगे हमारे। बल्कि आपे मांगदे पावांगे बहुत सारे पे। आपां क्यां नै कहवां थे, आपां जल्दी में क्यों टांग अड़ावां थे? हाँ। मांगा आपां क्यों वो इसी इसी बातें, ओछी बातें करांगे? ले भाई, जो बालक भी बता देगा, बनिया भी बता देगा, इनका यूट्यूब चैनल है, कढ़िए रहो। यो जिस पे तो कमेंट आवे हैं। किमे तो बोल लेंगे ही बस। हैं? बोल लेंगे नहीं। किमे बात तो पांदी कोनी और। फिर भी ये नू बदनाम करेड़े कोनी होंदे भाई। और ये मंदिर का मैटर तो सबने पहले ही शुरू होके भी बंद हो चुका है। ये तो सबने सारा कुछ क्लियरली बेरा है, जो स्टार्टिंग तै व्लॉग देखे हैं। स्टार्टिंग तै व्लॉग देखे हैं, जद मंदिर आला मामला का भी बेरा हमारा। ये 35 साल नौकरी कर आए उड़े, मंदिर में नौकरी करी है। रुक्के मार मार के कहूँ हूँ मैं, सारी हाण नू एक वहाँ कड़े करया करदे, के करया करदे, मंदिर में नौकरी करया करदे। महाराज जी के धोरे, शुक्र गिरी जी महाराज के धोरे रहे, मुनि गिरी जी महाराज के धोरे रहे, और खूब खाया भाई, खूब खाया। देख लो भाई, कितना खाया होगा जी, उसने खुआया है और इनने खाया है। ना किमे ओड़े कमी होई, ना किमे घाटा लग गया, ओड़े बढ़ोतरी है, बढ़ोतरी करी है। हरिद्वार लग प्लाट खरीद लिया भाई, देख ले, तीन मंजिली है, चार मंजिली? 3.5 मंजिल है। 3.5 मंजिल तो कै साल पहले खरीदी थी? ये 10-12 साल हो गए, ज्यादा ही हो गए। हाँ, 10-12 साल तक, घणे साल हो गए। देखो, एग्जैक्ट तो बेरा कोनी, वह 3.5 मंजिली तो हुआ करदी भाई। एक प्लाट और ले लिया साइड में। ये तो 15 साल हो गए उस बात में, 3 साल, हाँ। 4 साल, 3.5 साल तो मैंने छोड़े नहीं हो गए होंगे। हाँ, और भाई मंदिर में रहेगा, जड़ै रहेगा नी, ओड़े खाइएगा। नौकरी करी 35 साल, दिन रात नुए कोनी देखा, जिनसे ये कहनी है नी, इनने भी नु बेरा है, रात ने भी कोनी आखदे, 24-24 घंटे ओड़े रहा करदे। इनने भी कहा करदे, पहले बहुत मेहनत करे है। हाँ, पहले तो ये नु कहा करदे, ये बुरे बतावे हैं, उछाले हैं, गंदगी फैलावे हैं। उनको होंदे छोड़े ही 3 साल पहले हम तो। महाराज जी थे, महाराज जी ने तो इब चोला छोड़या है, उन तो पहले ही आ गए थे घरां, उनने ही नहीं एतराज, उनने ही नहीं कदे किमे कह्या, उनने ही नहीं नु कह्या के करना है, के धरना है, कुकर है। अर जड़ै कमावेंगे नी, ओड़े खाइएगा। इब नौकरी तो करे मंदिर में, और कड़िया बैंक आले क्यों देण लग गए, ओड़े देवेंगे। इब नौकरी करेंगे तो खाइए भी, घर कुकर चलेगा। जो खेती करे है, उनने भी तो खेती ते ही पैसे मिले, ये थोड़े ना खेती करके कड़िया और ते मिलेंगे, वो तो जड़ै मेहनत करोगे ओड़े ते मिलेंगे, जो भी होगा। यो चैनल है भाई, इनका चैनल भी बना रख्या है, अपना पक्ष रख सके हैं। हमें गलत, हाँ, हमने गलत ठहरा सके हैं, ब्लॉग बना के डाल सके हैं, चैनल बना रख्या है। मंदिर में रहा करदे, मंदिर में तो तनख्वाह मिल्या करदी, मंदिर में तो हमारा काम चल्या करदा, क्योंकि नौकरी ओड़े करया करदे भाई। 35 साल नौकरी करके आए हैं, पहला भी खूब कह रख्या हमने, और उनका ही आशीर्वाद जद था महाराज जियां का और भोले बाबा का, उनका ही आशीर्वाद ही है। घरां बैठे, घरां बैठे भी भूख कोनी मरदे हमें। जीरो तै स्टार्ट करया है, इतनी मेहनत करी है, मेहनत करके ना दाल रोटी सुथरी खा रहे हैं भाई। जमा जीरो तै उठ के ना और एड़े तक अपने दम पे पहुंचे हैं भाई। देखो भोले बाबा का कितना आशीर्वाद हमारा गेला, तो कितना वो तो सब देखे, आपकी मेहनत पूरे दिन रात की, आपकी स्टिचिंग की, सब ने पसंद आए, उसके हिसाब से फिर वो आगे बढ़े हैं। और उस दिन का घर आए हैं नी, उस दिन का ना तो फल फ्रूट समड़िया है, ना सब्जी समड़ी है, तड़का चा समड़े जियो। ईब तक भोला बाबा का, मुनि गिरी जी महाराज का, शुक्र गिरी जी महाराज का इतना बड़ा आशीर्वाद है हमारे ऊपर। घरां बैठे ठाठ हो रहे हैं सारी चीजां के। मेहनत जरूर करनी पड़े, मेहनत बिना तो कुछ भी कोनी भाई, मेहनत बिना ठाठ बाट कोनी। आशीर्वाद फिर उनका है, पहले भी उनका आशीर्वाद था, उड़ै रहा करदे, और ईब भी उनका आशीर्वाद है। हमें तो मंदिर का खाया करदे, हमने तो छोड़ दिया, खुद क्या तो जाओ ही, ईब के कर रहा, खुद खांदी कोनी ईब। तड़के ही जाके बैठा, शाम ना आवे है। इसने कमेंट कर रख्या है, या के करन जाओ है, या खाने जांदी होगी मंदिर में, हमने तो छोड़ दिया, इब या खावे है, या क्या तो जावे है। और जॉब की तो पूरी डिटेल बताए रखी है, जॉब का कि क्या जॉब करते थे, आपने ब्लॉग कोनी डाल्या था? हाँ। उसमें था कि पापा ने जॉब मिला थी, तो वो महाराज जी ने मना करया था कि ना, अगर तू जॉब करेगा तो म्हारे गेल कौन रहेगा। ये तो सारी डिटेल उसमें बताए रखी है। बार बार के बतावां भी, वो तो अलग तै ब्लॉग बनेगा। जड़ै नौकरी करिएगी, ओड़े होगा। सरकारी जॉब है जिसकी, डॉक्टर है तो हॉस्पिटल में तो मिलेगी उनने, तनख्वाह सरकार देवेगी, ओड़े तो मिलेगी। जो खेती करे हैं उनने खेती में तो मिलेगी। कॉमन सेंस है ये तो। कॉमन सेंस है ये तो। हाँ। इसमें के गलत है? इब खुद क्या तो जावे है मंदिर में, खुद क्या तो खावे है, कौन कोनी खांदा मंदिर में? इसा ए तो गफ्फा भर के खाया, इसी ए आंगली चाटी। मेरी सासू कहा करदी ये बात, इसी ए आंगली भर के खाए, इसा ए गफ्फा भर के खाया। मेरी सासू सारी हाण कहा करदी ये बातें। और मेरी सासू जांदी है भाई, मेरी दादस जा करदी, दादी जा करदी नी? दादा दादी। हाँ, दादा दादी जा करदे, महाराज जी आड़े रुक्या करदे दरवाजा में। पूरा गांव में पॉपुलर था भी, इतने जगह मंदिर का घर है। हाँ, ये कोई बात कोनी, टॉपिक कोनी, और अच्छी चीज लेके आओ। ये तो पुराणी वाली मंदिर आली, तो मंदिर का ये आशीर्वाद है भी म्हारे ऊपर। ये तो हो गई पूरी डिस्क्लोज हो गई, सब कुछ बंद भी हो गया वो नया लेके आओ, मजा आवे बोलने में भी। कोई अच्छी सॉलिड चीज देख, नू नीचा दिखाने की कोशिश ना करो, नू कोनी नीचा, दुनिया पारखी है, समझे है, पब्लिक है, पब्लिक सब जाने है। इब म्हारे में गलती होगी, हमने उधेड़ के रख देगी पब्लिक। न्यू कोनी के हमें राम ते मिल के आ रहे हाँ, म्हारे में गलती दिखे नी भाई, बेशक ते बेधड़का कह दियो कुछ भी, सच्चाई सच्चाई बोलांगे, सच्चाई का साथ नहीं छोड़ांगे। देखो, सच्चाई चालेगी अपना, झूठ तै तो नफरत है। हाँ, गलती हो जाए, माफी मांग लूंगी हाथ जोड़ के। गलती, जबान फिसल भी जाए भाई, बिना हाड की जीभ है, किस पे कोनी गलती होंदी, इंसान पे हुआ है। बस गलती की माफी मांग सकां हाँ आपां। यो और पढ़िए। और हाँ, उसका जवाब दे दो, कुण सा बनिए धोरै गई थी, कुण सा बनिए पे मांग लिया है, कुण सा बनिया है भाई, जो बनिया देखदा हो नहीं, या कौन है, वो बनिया भी आ जियो म्हारे घरां। इब तक तो हमने तो कोई देखा कोनी। हमने तो कोई देखा कोनी, ना किसे बनिए के गए, ना मांग्या, ना, और अपना दम पे करया है, इतना कमाए हाँ, इतना कमाए हाँ, दिन रात एक कर दिया था, दिन रात। देखो, उरे इतना ही बोल सकां, जिसकी जितनी सोच हो नी, वो उतना ही लिख सके है। जो जिसा करना चाहो नी, वो उसा ही लिखेगा, जिसे वो खुद होवे है। अर मैं तो पापड़ पाड़ ये कहना कोन चाहूँ थी, पर ये कहलाया गया कि मतलब मजबूर कर दे ये सब बोलने पे। अरे हमें तो पापड़ पाड़दे कोनी, देह ढकी ए भली होवे है, नी बोलण सब जाणे है। हमें तो इनके कमेंटां का जवाब देवां, क्योंकि पब्लिक पढ़े इन कमेंटां ने, इस करके ने, नी तो इनका भी कोन जवाब देवां। बालक बालक जाणे है, उन बालक बालकां ने, अर इनका चैनल रहा, उन पर सब पर इस पर कुआ दे। जो भी म्हारे में गलती काढेगा नी, उनका धोरै जाए के नी, इन्ना तो बेरा है कौन गलती काढेगा, बालक बालक बता देगा, बनिया बता देगा, और किसके पीसे खा रहे हैं वो बता देंगे। 1 रुपया भी कोनी मांग्या किसे पे, 1 रुपया भी। घुट घुट के न चकुकरे करया हुआ हमने म्हारा। कोई नू बता दे, उस पर रुपये मांगे, ना सगैर पे मांगे, ना रिश्तेदारी पे मांगे, ना परिवार पे मांगे, ना गांव पे मांगे, किसे पे 1 रुपया भी, चवन्नी भी कोनी ली। हमने म्हारा घर का कुछ ही डिगाया हो, चाहे कुकरे करया हो, हमने किमे बेच्या हो, चाहे हमने म्हारा यू घर गिरवी रख्या हो, देखो अपना वो करके ना जिद करया है। इब लग लाग रहे हाँ, जुटे खड़े हाँ, अपना बादशाह भरण, इतना कमाण लाग रहे हाँ, इतना कमाण लाग रहे हाँ, जमा दिन रात एक कर रख्या है। और भगवान ने सुन भी ली म्हारी, इसे गंदे होंदे नी, इसे नू मंगते होंदे नी तो सुने कोनी रे भगवान। घरां बैठे इतने ठाठ कर दिए भगवान ने, ए भगवान बस यो ही बनाए राखिए, बस दाल रोटी चलाए राखिए, हमने नू कोनी के घणा चाहिए। ये और कमेंट पढ़िए। कि म्हामने जलन होवे तो म्हामे इनका चैनल चलवावां ही कोनी, और म्हामने ये चलवाया है इनका। इनका घर तै रात के 3-3 बजे आया करदे, म्हारा सारा काम छोड़ के इनकी वीडियो बनवाया करदे, और या नू कवे है म्हारा साथ कोन देंदी कोई इनके। साथ तो मांग्या ही कोनी मैंने किसे का, पड़िया भी किसे पे भी मांग्या हो जे साथ क्यां का भी, क्यां का भी, अपना घरां घुट घुट के रोए के ना अपने भगवान का आगे रोए लेंदी, भगवान अपना, और कोई कोनी दुनिया में, भगवान अर नी सारी दुनिया है। बोल बतला सबके गेले है, सबके गेले बोलां हाँ, राजी खुशी पूछां हाँ। मंदिर में आप पूजा करया करदे, ओड़े रोंदे रोंदे ओड़े नू बेहोश हो जा करदे। 2-2 घंटे, 3-3 घंटे में उठ्या करदे, क्योंकि बालक तो दन्नू बाहर थे, ये बाहर भी जंदे। म्हारा जियां के गेल रह्या करदे, एकली रह्या करदी मैं। ओड़े बेहोश होके पड़ जंदी, बहुत मुश्किल ते संभाल्या है बस भाई। जिसमें ये सब तो हमने बताया कोन, क्योंकि वो तो चाहिए कोनी, बोला करो उसने। हाँ, ना कदे रोई भाई, नुए हो रोई हो, कैमरा के स्यामी म्हारे गेल नू बनगी, नू बनगी। हमेशा हंसदे हंसदे तो सब आप देखो ही हो, कहोगे आप तो मोटिवेशन मिले हंसदे हंसदे आप सब। और आगे तो हंसी दिखेगी भाई, किसके घर में कोनी होंदी। देखो, थोड़ी बहुत तो ये रोना धोना सबके घर में लाग्या रहे है। हंस के दिखाओ दुनिया ने। ये तो दो, आज हमें ब्लॉग बनाना कोन चाहा, तो फिर एक कमेंटां का जवाब जरूरी था देना। ये और एक और कौन सा था? चैनल चलवाया। ले भाई, म्हारा चैनल है नी, इनने चलवा दिया। 3-3 बजे कुकरा इनका चैनल है, इनने म्हारा चैनल चलवा दिया। खुद का चैनल तो चला लियो पहले। जिसने भी चैनल चलवाना हो नी भाई, कांटेक्ट कर लियो इनका गेला, ये बहुत अच्छा चैनल चलवा दे हैं। हमने मेहनत कोनी करी, इनने चैनल चलवाया है। बेरा नी कुकर मंत्र मारया है, के करया है, जादू टोना करया है, कुकर करया है, इतना अच्छा चैनल चलवा दिया इनने म्हारा। खुद का तो चला लियो, खुद का। बीमार पड़या था उड़ा हॉस्पिटल में, जद नच नच के गेरया करदी वीडियो, तेरा चाचा बीमार था, खुद का घर आला बीमार, हॉस्पिटल में एडमिट, और या डांस कर करके न वीडियो डाल्या करदी। चैनल खुद का चला लियो, म्हारा तो चलान की। 3-3 बजे आया करदी, म्हारी एनिवर्सरी थी, उस पे मैं वो लिंक दे दूंगी उन वीडियो का, धनुआ का। विशु का बर्थडे था, उस पे न्योंदा दे के आई, सारे बुलाए। देखो भाई, फंक्शन पार्टी रखां हाँ तो परिवार ने बुलावां हाँ, तो वो परिवार आ गया, मेरा चैनल चलवाना आ गया। वो तो फंक्शन पार्टी थी, ये मैं नू भी कोनी कहंदी कि मन्ने खुआया प्याया। देखो, फंक्शन पार्टी में सारा होगा, खुआना प्याना नहीं होगा तो और क्या होगा? फंक्शन पार्टी में न्योंदा दे के आई, घर घर जाए के न एक के घर में, और बुलाए के आई थी, न्योंद के आई थी, जद आए थे, विशु का बर्थडे था, ज्यूकर ब्याह होया करे, फंक्शन पार्टी होया करे, नू आए थे भाई, वह नू चैनल चलवाना आए थे म्हारा। उसमें देखो, गाना बजाना भी होगा, नाचना भी होगा। देखो, फंक्शन पार्टी में ये होया करे है, नाच कूद लिए सारे, गाना बजाना कर लिया और अपना चाय पानी का प्रोग्राम हो गया, यो होया करे है भी। उसमें म्हारा चैनल चलवाया गया है कि 3-3 बजे अलग। उनकी लास्ट वीडियो है म्हारे धोरै। हमने एक कमेंट पढ़या पाछे, फिर वो काढ़ी टाइम वीडियो। देखे कि 3 बज रहे थे, कितने उनमें सारे में 11-12 बज रहे हैं। 11, 11:45, इतना ही थे। फिर वो तो भाई पार्टी में आ रहे हैं, तो धक्के दे के कोनी काढे जाओ कोई। हाँ। और बर्थडे पार्टी और नाच ल्यो, बैठ जो, चाय पाणी पी ल्यो, ठंडा पी ल्यो, और कर ल्यो, खाए पी ल्यो, न्यूए कवांगे, न्यू धक्के दे के काढां म्हे। जांद्यां ने रोकां कोनी, जांद्यां ने तो न्यूए रोकांगे, ना ये कर ल्यो, खा पी ल्यो, रह जो, नाच ल्यो, न्यूए करांगे। केक का कटाया और कटाया, 9 बजे तो शुरू होंदा, तो 2-3 घंटे तो लग ही जे हैं, 11 बजे लग, 11:30 बजे लग। वो म्हारा चैनल चलवाएगे भाई, बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद थारा। और जिसने भी कांटेक्ट करना हो तो भाई इस चैनल पे हमने दिखा दिया उनका चैनल का नाम। जीगू का बर्थडे था, कै साल पहले था? पिछली तो पिछली साल। पिछली तो पिछली। फार्म पर बनाया था वो। हाँ, और फार्म पर बनाया था भाई, सारयां ने तो लेके गए, गुब्बारे फुलाए, इतना सामान मंगाया, वो इतना वेस्ट गया। सारयां के न्योंदा दे के आई, थारी बेटी का बर्थडे है, आ जियो, थारी बेटी का बर्थडे है, आ जियो। ओड़े है नी खेत में, ओड़े ही वहाँ काटे गई ज्वार जूर और खेत में, फिर घर आई नी मैं, वहाँ आई कोनी था मैं। बोले, मैं खेत में ही नी ज्वार काटू थी। फिर मैं तेरे तई कह के तो गई थी, मेरी सासू ने ले गए बिठा के ने, इसकी दादी ने ले गए बिठा के ने गाड़ी में, और बालक जुणसे भी चाले गाड़ी में हुए और बाइकां पर चले गए, बालक जरूर चले गए। फिर इन मतलब बड्डा में तो कोई भी कोनी गया, एक मेरी द्योर दुरानी हुआ गए थे बस, वो पित्तसरा का छोरे के। उसके बाद फिर भाई म्हारा मतलब मेरा ही हो गया था कि इतना खाना वगैरह जो भी सारा सामान मंगवाया सब कुछ आपने व्लॉग में देखा भी होगा कि सारा वेस्ट गया था। हाँ, जद मन उतर गया भाई, फिर बुलाने छोड़ दिया हमने। मैंने व्लॉग में भी बोल रखा है, अगर जिसने स्टार्टिंग तो देखा होगा भाई बहुत बुरा लग गया था। क्या तो कोनी आई, कुछ भी बात भी कोनी, न्यू हो, कुछ बात कोनी थी, कुछ। और फंक्शन पार्टीज में तो ये हो है कि पूरी फैमिली मिलके बनाया करा है, जदे बुलाया करे एनिवर्सरी वगैरह पर, बर्थडेज पे आया ही करे पूरी फैमिली। छोरी का बर्थडे पे कोनी गई। और ये भी कोनी, हर एक का घरां जा जा के, इनविटेशन का अलग व्लॉग था और सेलिब्रेशन का अलग व्लॉग था, तो इनविटेशन आले में भी देख सको कि सबका घर घर जाके सबने बोल के आए थे। ये परिवार ने नहीं बुलाओगे तो और किसने बुलाओगे? चलो भाई, ये ठहरे, जमीन का मामला था, ये ठा के ल्यावा और कुछ, और कुछ, और कुछ ठा के ल्याओगे तो ये अपने पापड़ पड़वा लेंगे। ढके ढोल अच्छे हुए हैं, बेरा नी किस किस की कितनी कितनी बातें दबी पड़ी हैं, वह दब्योड़ी अच्छी हुए हैं, इनने भी बेरा है, इसकी जबान खुल गई, नहीं रुके नहीं गी, फिर कुण सा कुआ जोहड़ में पड़ेगी, कुण सा बिल में बड़ेगी। फिर जब तक आखिरी दम तक बोलूं भी कोनी गी, आज जमा मजबूर कर दी, नी बोलना पड़ गया तो डटूं भी नी गी। सुन ले कान खोल के न, कमेंट करण आली, देख ले कुकर है तू, अपना पन्ना पिछाण लिए, पाछे जाके देख लिए, अपने जिंदगी में जाके देख लिए कारनामे, कड़े बड़ेगी तू। सबने बेरा है, म्हारा तो बेरा नी बेरा है कि नहीं, हमने तो के करया है, पीसे किसे पे मांगे कोनी, झूठी लाग रही लाण है। तेरा बच्चा बच्चा ने बेरा है गाम में, हो गए होंगे कान गंडासा से। वो मोड़ आली भी करके गई थी तेरे गैल एक बार नुए, भीतर बड़ गई थी, कह तो डै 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 करे थी, एक बात बोली थी, भीतर सोपा में बड़ गई थी तू, पना पिछाण लिए। बड़ी बड़ी बात अब कोन चढ़िया कर दे, असल की बीज है तो। और कहना कोन चाहूँ थी मैं ये इसी सी बातें, मजबूर कर रखी हूँ, तन्ने घणी मजबूर कर रखी हूँ। ये कमेंटा में तो बहुत कम कवा है, हूँ बहुत सुनू मैं, कड़ा के के कवा है, बहुत सुनू हूँ। और मैं नु कहूँ है, या भी बोलण जोगी है, छाज का तो बोला, छालणी का भी के बोला है, जड़ा जड़ा बका है। तू उनका धोरा काट करेगी तो वह मेरे धोरा भी बता दे हैं, कदे नु सोचदी हो है कि नहीं, अच्छी बात कोनी। और घणाए वो कर रही है तो तेरा चैनल है, चैनल पर अपनी बात रख दे, जुकर मैं ब्लॉग बनाऊँ, नू ब्लॉग बना के डाल दे। म्हारी कमी जद काढ, कमेंटा तो कोनी समझ में आवे, किसे का समझ में आओगी, किसे का कोनी समझ में आवे। कोई जानदा होगा, कोई कोनी जानदा। इब दाऊ जान देंगे, मैंने तेरा चैनल दिखा दिया। चैनल कोई भी देख सका है, मैं भी देख सकूँ हूँ, वीडियो काट के भी देख सकूँ हूँ, सारे काम देख सकूँ हूँ यूट्यूब पर है तो। असल में तो मेरा कोई दुश्मन है कोनी दुनिया में, मेरा दुश्मन भी देख सके मेरी वीडियो, कोई भी देख सके है यूट्यूब पर। नू कोनी के म्हारी वीडियो क्यों देखे है, किसे पे भी कमेंट कर सके है। कमेंट करण का हक है तेरा, खूब कर, जो तेरा भड़ास हो नी वो काढ, कितनी है काढ, मर्जी है, छुट्टी है। वो ये कह रख्या, आगा थारा पाछा मेरा, तामे कमेंट करो, मैं उनका जवाब दूँ। गलत हो तो मन्ने अटके न गलत कर दियो, जो मेरे में कमी हो वो बता दियो, सारी मानूंगी। मेरे में कमी होगी तो मानूंगी, और नहीं कमी होगी तो जवाब दूंगी। एक कमेंट आ रहा था, एक एक पक्ष सुना, हाँ, दूसरा पक्ष की कोनी सुनते। दूसरा पक्ष अपनी रख सके भाई, उनका चैनल भी है, उनकी बात रख सके है, रखे कुकर, कोई कमी तो कोनी, किमे बातें कोनी थी। वो सारी पहलड़े ब्लॉगां में देख लियो भाई, जो भी बात थी किल्ल्यां आली थी, उसमें थी तो कोनी। हमने तो वो भी त्याग दिया, फिर वो भी छोड़ दिया, फिर भी नहीं, फिर भी आगे बढ़ावा है। हमने तो सारा काम न्यारा कर लिया हमारा। और सबका बहुत बहुत धन्यवाद भाई, इतना सपोर्ट बनाण खातर, इतना हौसला देण खातर। और किल्ले बेचा कोनी करदे, बेरा है दादा लाई जमीन कोनी बेचा करदे, जमीन कोनी जुड़दी भाई, एक बार बेच दी नी, नुए कोनी बेरा वो पीछे कड़े जावेंगे, पीसा कोनी रुक्या करदा एक बार आया पाछे। और जमीन तो कदे बेचनी ही चाहिए, बेचण खातर कोनी ली थी, नुए था थोड़ी या जुड़ जेगी, नी बाहर के लेवेंगे, बिकनी तो थी ये जमीन तो या, नी बाहर के लेवेंगे।